एगो बात कही। पति तो सबकर होलन, लेकिन हमारा पति के जैसन केहू के पति ना होलन। काहे से कि सबके पतिया अपना पत्नी पर मरतना, लेकिन हमार पति सिर्फ अपना हीरोइन पर मरतन। काहे ऐसे उनके करे के चाही ना ना, लेकिन हर बार समझावला के भी बाद वही काम करतना। हाय सोना ऐसन लइका बा, कबूतर ऐसन उड़ता, चिड़ई ऐसन चलता, मुर्गा ऐसन खाता, फिर भी ओकर लाज नइखन रखत। भगवान सबके पति देस, लेकिन हमारा पति के जैसन पति केहू के ना देस। करे में ईमानदारी, लेकिन रखे में रंडा।